ये नानचुन बाबू। नहीं रो, नहीं रो, नहीं रो। मम्मी। संगवारी हो, दीदी अउ जीजा, बाबू अउ मोर सनी देवर आहे, मोला बहुत खुशी होत हे, सबसे पहली आहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला ब्लॉग में। संगवारी हो, रात के बजत हे 9, अउ ना हमन जात हन रीना के बेटा ल देखे बर। रीना बेटा है कि बेटी? बेटा है। रीना सुनील के बाबू ल देखे बर जात हन पचपेड़ी नाका हॉस्पिटल में ही। तो संगवारी हो, आप मन ना वीडियो में ऐसे बने रहू, अउ आप मन ला भी ना छोटे से बाबू पिक्चर मिलाबो। वैसे तो ओकर फेस रिवील नहीं करे हे अभी, डाले जरूर हे इंस्टा में, लेकिन फेस ला नहीं दिखाए हे, तो शायद हमन भी नहीं दिखान। बाकी वो बाबू के मुँह ला ना रीना सुनील ही दिखाही, जब वीडियो वगैरह बनाए के चालू करी था। सुबह सुबह होहे कि कितना टाइम होहे तो नहीं पता मोला। बाकी जब मैं देखे हूँ तब पूछे हूँ तब बताए, राहुल भी बताइस हे भाई, और रीना से भी बात हुई मैसेज में, तो रीना बोला किसे कि बाबू घर ऐसे करके, और राहुल भी बोले बाबू घर ऐसे करके, तो वही ला देखबो करके जात हन छोटे से बाबू ला पाए बर। बने रहो वीडियो में। संगवारी हो, यहाँ पे हमन रुके रहेन कालीबाड़ी में। अब जात हन त कुछ ले जात हन फल वल करके, तो यहाँ से फल वल ले डरेन, मतलब का ले हसो? खाही तेन मन बताही। ऐसे का ले डरेन संगवारी हो, लेकिन बतान नहीं। चलो हमन जात हन अब, अउ आप मन ला वहाँ चल के मिलवात हन, बने रहो वीडियो में। हॉस्पिटल जात जात रास्ता में हमन ला लग गे भूख, अउ बारिश भी होने लग गे, देख सकते हो यहाँ दे। तो गीता ला खाना रहिस हे पिज्जा, देख सकते हो। कौन सा पिज्जा ले सो? पनीर चीज पिज्जा। तो संगवारी हो, यहाँ पे हमन पिज्जा ले हन, पुजारी पार्क के पास मस्त मस्त मिलथे। तो फिलहाल हमन पिज्जा खात हन अभी बारिश के मजा के साथ में, ओकर बाद फिर जाबो, है ना। पेट तो इम भर जे, खाना काला खाबो तहन? ते जान। चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं। आओ। यही में रख दो का? खोल ना कांच में। ऐसा ही पहचाने का? खुश रहो भाई। मैं सही पहचाने का, मैं कोन हरे कहात रहे हो, देवा पानी पानी है, समझ नहीं आत रहिस हे। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं हॉस्पिटल, अउ सुनील भाई खड़े हॉस्पिटल के बाहर। हॉस्पिटल ला भी आप मन ला नहीं दिखान, काबर कि थोड़ा प्राइवेसी जरूरी है, है नहीं? मोर से गुड्डू पापा ला बधाई वधाई दे दो भाई एकदम, है नहीं? कमेंट में सब झन भर भर के बधाई दे दो। अभी बाबू के तो फेस रिवील नहीं करे हन, तो अभी नहीं दिखा सकन आप मन ला। बहुत जल्दी लेकिन आप मन ला देखे बर मिली, है नहीं वो? हाँ। है ना? आज हमन मिले बर आए हैं। बड़े मम्मी की ना। गुड्डू बड़ी मम्मी। अपने बुला गे। तो चलो संगवारी हो, मिलाथन। तो संगवारी हो, अब हम जात हन फाइनली मिले बर। कहाँ है मंजन? अच्छा। आओ, बधाई हो नोनी, बहुत बहुत। हैं? नहीं कहा थे। देख तो, एती, इसने देख ना, इसने देख ना। एती देख तो, एती देख तो रीना, एती देखो, बस। डर लगथे का हो? एकदम नानचुन बच्चा, मोला भी धरे बर डर लगथे। धरे नहीं धरे सब एको घांव। राहुल ह धर डरे हे भाई, वो पाक फोटो खिंचा हे। हाँ। हाँ, ओकरे से देखे हम पहली में। ये नानचुन बाबू। नहीं रो, नहीं रो, नहीं रो। अब ओकर माँ पापा मन ब्लॉग नहीं बनाइस हे, छोटे से नहीं ब्लॉग तो संगवारी हो, ये छोटे ब्लॉगर आ गे, ये मन तो नहीं बना सकी ज्यादा ब्लॉग वगैरह। अब ये बनाही, अब शुरुआत होही, बनाहूँ। कंटेंट आगे, कंटेंट। ऑलराउंडर वाले थे काहे वहाँ? वो दुकान वाले सब पागल है, ब्लॉगर बना। अरे, मत पूछ। अब देख, हमन ला का बोलथे कि एमन ला कुछ वो नहीं मिला बोलथे ना, बनाए के जरिया। अब ओमन ला बनाए के जरिया नहीं मिला तो सब ला रोस्ट करत हे। सब ला नहीं, हाँ, ओकर पास तो कंटेंट गिने चुने मन ला, गिने चुने मन ला करत ना। हाँ। गिने चुने ला। अब बकायदा नाम वाम डाल दे ना अभी तो हमर मन के सब जन के। अब वही चीज कमेंट कर दे, वही चीज कमेंट कर दे कमेंट में। उठ जा। ओए। तो संगवारी हो, आप मन ला अगर बेबी के फेस देखना है ना, तो रीना सुनील मन डालही इंस्टा में अपन आईडी में, तब देखू। फिलहाल तो अभी हमन नहीं दिखान, है ना जी? ओकर लिए अभी मुहूर्त चाहिए, है ना वो? हाँ। कहाँ गे राहुल? आवत हूँ बोलत रहिस हे। कहाँ है? मैं हा बाबू देखे बर आए हूँ, नान के। काकर बाबू? संगवारी देख सकते हो। ए रे गुड्डू के पापा कहाँ जात हे? ओ रे संगवारी। मम्मी। संगवारी हो, दीदी और जीजा, बाबू और मोर सनी देवर आहे, मोला बहुत खुशी होत हे, सबसे पहली आहे। तो संगवारी हो, रीना अउ सुनील ला बधाई दे दो आप मन कमेंट में। धन्यवाद, धन्यवाद। अब आप मन भी दू, गाड़ा गाड़ा बधाई दू भाई। हाँ, बिल्कुल कमेंट में बधाई दू, है ना? और देख, दोनों हाथ में जोड़ा थे। मस्त दोनों जन ला बधाई दू, मस्त बाबू आ है, है ना जी? अब फिलहाल तो गीता भी बिजी है खिलाए में। ओ दे। देखा थे? देखा थे? ए, मत घुमा। त चलो संगवारी हो, हमन जात हन घर, अब्बड़ बेर होगे। यहाँ के बजे 11 बजने वाला है, 11:30 बज गे का हो? अउ बतात हूँ मैं, हाँ, कि फेस रिवील अउ नाम अगले वीडियो में देखी। भैया मन जब का बोलथे वीडियो ला बने रहू, लाइन में बने रहू, अउ चैनल ला सब्सक्राइब कर दे रहू, नहीं करे ते मन नया हो ते मन, हाँ, काबर कि वीडियो बनत हे, लेकिन हमन ओला बाद में डालबो। हाँ, ओला बाद में। एहे वाला वीडियो बाद में डालबो। त अपना नाम गाँव सब मिल जियो। अउ संगवारी हो, एकर नानी ज्यादा खुश हे, देख सकथो। नानी बन के भाई, कैसे खुश नहीं होही? त सबके सब रोए, मम्मी घलो रोए, पापा रोए, बहू माँ रोए। खुशी वाला रोए, खुशी वाला रोए ना? खुशी का सुन के। अब ये वो हॉस्पिटल में रोए। मैं मोला जान, मैं मोला देखे नहीं मिला, ठीक है। और राहुल है? वो रोए कर दे, वो हॉस्पिटल वाले से इसका। कहाँ गे वो रोना? बुलात वाला। अतका बेर ले फोन लगात रहिस हे, कतना बेर आहू, कतना बेर आहू भैया कि मैं ना, दिमाग ये एकदम जात हे बोलो मन, हमन जात हन कि। त चलो संगवारी हो, अब मिल चुके हन, अब हमन निकलबो, काबर कि बहुत रात भी होगे, मम्मी घर में अकेले हे, अउ हमन अपन लइका मन ला धांध के आए हन। टुक्कू मुक्कू मन ला खाना नहीं दे हन अभी, जाबो त खाही। टुक्कू मुक्कू। अच्छा, टुक्कू मुक्कू। अभी जाबो त मन खाना खाही, साथ में खाही। लगा तो फोन। लगा। संगवारी हो, हमन अब जात हन रीना सुनील से मिलके, अउ नानचुन बाबू से भी मिलके। चल नोनी, बाय बाय, अच्छा से रहू, मस्त, है ना? ठीक है, चलो, चल भाई, हमला छोड़ के आबे वहाँ तक। संगवारी, हमर गाड़ी नीचे खड़े हे, तो कोई बात नहीं, चलही, लेट से तो आए ना मन। 1 घंटा बैठ गए का, है ना? 1 घंटा ज्यादा बैठ गए। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यही खत्म। मिलथन एक ठन नया ब्लॉग में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।